राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक होगे सारे? तो वीडियो शुरू कर ल्यूं, बात कर ल्यां थोड़ी बहुत। मन तो नहीं है कुछ भी करण का, बनाण का, लेकिन है भी, एकली बैठी हुई कती ठाली जमा। काम भी खत्म हो गया सारा, कुछ काम भी नहीं पांदा करण नै। पहले फुर्सत ए कोन लाग्या करै थी, सारा दिन कोड बर में लकड़ जांदा, न्यू ना बेरा पटदा। अर ईब सारा दिन बस घड़ी कानी देख देख के लकड़ै है। तो मखा चलो अपणे बात कर ल्यां, शायद घड़ी थोड़ा सा आच्छा लागेगा मन्नै भी, अर भाई सुण के तमनै भी। फेर बस न्यू हो रही है, के बतलाऊं, कड़ै तै शुरू करूं, के कहूं, के करूं, मतलब दिमाग ब्लॉक सा ए हो रहा है। मैसेज इतने, कमेंट मतलब इतने आ रहे हैं, इतना मतलब हौसला बढ़्या है उन्नै पढ़ के नै। कोई जोटा ला ल्यूँ, पढ़ ल्यूँ, फेर टाल कर द्यूँ, दिखणा बंद हो ज्या, मतलब दिखणा जड़ तै बंद हो गया। ईब बैठी हूँ जरूर इसके स्यामी, लेकिन मन्नै मेरा मुँह कोन दिखदा। चश्मा लाऊं हूँ तो फिर उसमें चश्मा का आगे के वो चांदना सा शीशा सा हो ज्या है, मतलब वो आँख कोन दिखे, तो न्यू हो ज्या, ज्यां करके फिर वो हटा दिया मन्नै। तो कोई बतावै है भाई, मेरे भी एक लाडो नै बताई आंटी, दो भाई थे, दोनों गए, मैं हूँ अर माँ है एक मेरी। एक लाडो नै बताया कि आंटी मेरा भाई भी ना, बाबू भी होली आले दिन गया था, 6 साल हो गए आज। एक लाडो नै बताई कि आंटी मेरा आदमी एक्सपायर हो गया, एक बेटी आगे है, आठवां महीना पेट में बालक है। तो भाई बहुत बहुत दुखी दुनिया है। अर उन्नै कहा करूँ भी अपणा तो तरले नै देख के जीणा पड़ै है, रहणा पड़ै है। जिंदगी है यार, पीछे रहणी नै हर कुछ करणा पड़ै है। हर आदमी नै पड़ के उठणा पड़ै है, ना उठो तो या जिंदगी कोन चालै, यो घरवासा कोन चालै। लेकिन बंदा भी भगवान भी पड़े कै दो लात फालतू मारै है, खड़्या होया पाछै बिच्चा है। तो टाइम है यो अच्छा बुरा सदा, किसे का अच्छा हो है वो अच्छा नहीं रहंदा, बुरा है वो बुरा नहीं रहंदा, लकड़ा है सारा। लेकिन सीख बहुत दे जा है। बुरा टाइम आवै है वो आदमी नै मजबूत भी बणा जावै है, समझदार भी बणा देवै है, हर काम करा है। लेकिन एक आधा कै कती जूती काढ के कह ल्यो, हाथ धो के कह ल्यो, पाछै पड़ जावै है, घणा पड़ जावै है। इतना मतलब जिसनै भी बेरा पाट्या है, जिसनै भी भाई बहुत बुरा होया, बहुत बुरा करया भाई, इस तै बुरा आगे होंदा ही कोनी। लेकिन किसे कै जड़ तै ही ना लागै, वो बेरा कोनी राम तै मिल के आ रह्या है, अक या अमर हो के आ रह्या है, अक भी उसनै अपणा सब कुछ बेरा है कि मेरा गैल यो नहीं होणा इसा कुछ। जमा ए नहीं सोचदा एक आधा बंदा। चलो, उनका भी भला करै भगवान। ये दुख सुख सब मां आणी जाणी चीज हो, लेकिन कुणबा परिवार जो है वो भाई इस दुख की घड़ी में साथ खड़्या हो है, वो थोड़ा हा संभल ले आदमी तावळा। भाई मन नै न्यू इतनी हो ज्या शांति कि भाई चलो मेरे साथ है, इतने बंदे हैं भाई, मैं एक के पाछै क्यूँ मरूँ, क्यूँ रोऊँ भाई, मैं और भी मेरा ख्याल करें हैं। जीणा सीखै उस तै आदमी। लेकिन टेम इतना बुरा आ गया आज कि छोटी मोटी तो मैं भी आज इस इतना बड्डा जुल्म में, हादसे तै भी वा मैं इतनी बड्डी बन ज्या आदमी कै के वा ही खड़ी रहवै है। चलो, भला करे भगवान सबका। भाई, नहीं दिखावे घड़ी किसे नै। किसे कै पाछै पड़ ले है, उसनै तो बर्बाद करके धर दे है। भाई, किसे नै नहीं देख राख्या हो दुख, वो नहीं समझदा इस चीज नै। किसे नै देख राख्या है कि इंसानियत है, वो भाई साथे दुखी भी होवै है, साथे रोवै भी है, साथे मरणा भी मांडै है, जीवै भी है, जीणा सिखावै भी है, हर कुछ करै है। फोन आ रहा था सांझ का छोरी का, हिताक्षी की बेबे का, जो यूएसए में रहे उसका। तो बतलाई गए, बोली गए, बोली, "मौसी, वीडियो ना बनांदे इब।" मखा, "बस बेटा, मन सा ही ना करदा।" बोल्या, "ना बनाओ मौसी, सारे काम करांगे, सारा कुछ करना है इब। भाई न्यू हिम्मत हार जावांगे तो काम कोनी चालै। भाई अपना सारी बाहण मिल्या, तीन वह हैं, एक यह भी, चारूं बाहण अपना रल मिल के रवांगे, सुथरी ढाल हर मुसीबत भाई लड़ांगे।" बहुत समझदार छोरी, बहुत घणी वार ताईं बात करी। तो यो है परिवार, एक दूसरे के साथ खड़्या होणा मुसीबत के टेम में। हालांकि बड्डी नहीं है, छोटी है भाई। हिताक्षी है, इसा जोड़ड़ है एक, सारे में छोटी तो जमाई छोटी है, 10वीं क्लास के पेपर दिए हैं उसने इब। और भी दो बड्डी हैं थोड़ी, और वा एक घणे साल पाछै जामी थी, होई थी भाई, अपणे समाज नै छोरे चाहिए हो हैं उन खातर, लेकिन वा फिर भाई छोरी होगी तो भी अपनी शर्माता है। लक्ष्मी तो, कन्या तो लक्ष्मी हो है, लेकिन पूजेंगे बस नवरात्रियां नहीं। जिस दिन नवरात्रि भाई कढ़ाई हो, उस दिन तो हर घर नै कन्या चाहिए। भागदड़ माची रहेगी, म्हारा आ जाओ, म्हारा लियाओ, म्हारा लियाओ, बैठावेंगे, पाँ धोवेंगे, चरण चुचकारेंगे, लेकिन उसके बाद फिर किसे नै नहीं चाहिए। साल में बस दो ही बार चाहिए, 6 महीन्यां में एक बार। बेटियां बिना कुछ भी नहीं है, होनी चाहिए एक तो सबके घर में। तो भी चलो, टेम है यो, बेरा कोनी बात कर, कड़े तो शुरू करूँ, और कड़े बात जाके डट जावे है, कड़े खत्म हो जावे है। न्यू सोच की बैठी थी, या बात करनी है, या करनी है, लेकिन दिमाग फेर जा लिया कित ओड़, नहीं कि मैं भी समझ में आ री के बोलूँ थी, भाई के बोलना था, मन्ने के कहना था। हाँ, अब कोई पूछे भाई मैसेज करके, व्हाट्सएप पर भी भाई, फोन करके भी, अक भाई हिताक्षी की माँ कित है, तो हिताक्षी की माँ है हिताक्षी का मामा धोरै। उस दिन भाई तेरहमी करके ना हम तो इत ओड़ आ गए थे, वह फिर बहादुरगढ़ रहवै है हिताक्षी का मामा, उसकी माँ उसका गेल चली गई थी। हम फिर गाम में डट गए थे। गाम में तभी भाई सारा घर कुणबा भाई, आस पड़ोस, यारे प्यारे सब आवें थे, पूछें थे, तो मखा भाई चलो जांदे जांदे लिकड़ ल्यां, फिर के बेरा कोई आया जागा, नहीं आया जागा भाई। मिलना फिटना भी जरूरी हो है। जो माणस इतनी सोच फिक्र कर रहा हो, दुख में इतना दुखी हो रहा हो, उन खातर। अर भाई जिनका कोई फर्क नहीं पड़ता, उन खातर तो कोई मरदा मरो और भला जिंदा जियो। तो फिर सांझ के हम गाम में चले गए मित्ताथल। फिर रात नै रुक के उड़ै भाई सांझ ताईं मिला फेटी होई और तड़के ही फिर आड़ै आए थे हिसार सोमवार नै। आज हो गया, आज शुक्रवार। इतना लग है न्यू, जणू तो बेरा कोनी कितने दिन हो गए, ये पाँच चार दिन इतने बड्डे उड़ै तै आयां पाछै न्यू हो रहे हैं, अक बहुत घणे। क्यों सब अपना अपना काम लाग जा। कपिल भी फिर उस दिन सांझ गए, चला गया था। 10-12 दिन हो गए थे दोनों बालकां नै छुट्टी ली। तो बैंकां में इतनी छुट्टी होंदी नहीं, ले सकदे नहीं, लेकिन वा तो भाई मजबूरी का के मोल हो है। उस टेम तो कुछ होश नहीं होंदा, के करां के नहीं रे भाई, के होवै के नहीं। फेर अपना भी अपना अपना काम लाग गई, हिताक्षी भी अपना जाण लाग गई। और भाई सब या ए कहवैं भाई हिम्मत राखो, हिम्मत देओ भाई, हिताक्षी नै भी देओ। तो मैं अपना तो या हाथ में है, कहना समझाणा भाई हिम्मत देणा, लेकिन समझावां भी के, कह किन्नै के कहवां, हिम्मत देवेगा ऊपर आला परमात्मा। लेकिन फर्क हो है आदमी का भी बहुत घणा, बोल्या सत ना जीवै सारे जी जावै। यो बीचा हो है, थोड़ा सा मन नै सुकून मिलै है, हाँ भई फलाणा भी मन्नै संभाल रहा है, इसनै भी मेरी सोच है, धकड़ा भी मन्नै संभाल रहा है, भाई इसनै भी मेरी फिक्र है। थोड़ा मन खुश सा हो जावै कि भाई हाँ मेरा परिवार, भाई और सब यारे प्यारे भी मेरे साथ हैं। वो कुछ नहीं हो तो उसमें थोड़ा माणस और दुखी सा होवै कि भाई देखो कोई नहीं बूझ रहा, संभाल रहा। परसों फिर छोरी आ गई थी सारी। एक तो जणू जो बहनी रह है, वा तो उदने मुकाने गए, उस्से दिन चली गई थी, उसका भी उड़ै तै नज़दीक पड़ै था, यो आड़ै आणा दूर पड़ै। और फिर जो तीन है, एक बहादुरगढ़ रह है, एक याड़ै दिल्ली रह बुराड़ी में, एक गुड़गांव में रह है, ये तीनों फिर परसों आ गई थी। तो वह गई फिर सांझ के 6-7 बजे सी मिल की फेट की भाभी तै। अर भी और अपना जो आड़ै का भी जितना भी सारा एरिया है, बड़ा अच्छा, बड़ा बढ़िया। भाई दूसरे का दुख में दुखी होणी है, दूसरे का सुख में सुखी होणी है। आड़ै आली भी सारी भाण भाईली हरेक भाई आई है, फेटी हैं, बैठी हैं। किसे नै ढंग तै त्योहार भी नहीं मनाया। तो या हो है इंसानियत। और चलो सारा ढाल की दुनिया है, लेकिन आज कलयुग है। और वो जो एक कहावत है पलड़ी भी, सारी साची हो है कि भाई अपने दूर पड़ोसी नीड़ै। तो वह अपने दूर पड़ोसी नीड़ै क्यों हैं? वह अपने दुख के होंदे नहीं, सुख के होंदे नहीं, तो फिर वह के कहण के अपने वो हैं भाई। पड़ोसी अपने हो जो हर सुख दुख में साथ हो हैं भाई, संभाले हैं। और भी जड़ै माणस रवै है, फिर वो ही उड़ै ही अपणापण हो जा है और वही अपने हो जा हैं। तो भाई बहुत बहुत दिल तै धन्यवाद मेरी सारी यूट्यूब फैमिली का भी, इतना भाई समझाण खातर, इतना चिंता करें इस खातर कि भाई फलाणा गेल भी न्यू बण रही है, धकड़ा गेल भी न्यू बण रही है, भाई संभलो, बलसर रहो। देवेगा हिम्मत यो परमात्मा ए देणी आ। एक राह बंद करे है तो बोला दूसरा खोल भी होए है। अपना बस की बात नहीं है कुछ भी, आपां तो पागल होके बैठ जावां। हाँ, यो ही करेगा जो भी करना है इसने। या तो नहीं कह सकते कि भी जो यो करे है कि वो ठीक का करे है, इसमें तो ठीक कुछ है ही नहीं, कुछ ठीक लगता ही नहीं। तो ठीक किस तरह कह देंगे कि भाई इसने करया दिया, वो ठीक कर दिया, नहीं होंदा ठीक। लेकिन भाई इसकी खेती है, जी करे जब देवै अर जी करे जब लेवै, अपना पै कुछ चारा कोनी, बस अपना रो पीट की रात झड़का की बैठ जावां। हाँ, सिर दुखण लाग लिया इतनी बार में, चब चब बोलण लाग लिया, आँख्यां तै दिखण तै रह लिया, सिर का दर्द 24 घंटे मिटदा नहीं, सारी बार रहण लग गया।